गोटे पटे आईन भांगिबार चित्र तो आउ गोटे पटे आईन मानिबार सचेतनता। नुआ ट्राफिक नियम रे चढ़ा फाइन को नहीं लोकों भितर असंतोष अनेक समय सोशल मीडिया रे देखा मिलूँ। मुक्त भाव में मंतव्य उपस्थापन करूँ लोके निज कथा कहवाई विभिन्न प्रकार सामाजिक गणमाध्यम को व्यवहार करुँच। बुलेटिन रे एबे देखि नियंतु ए संपर्कित एक रोचक चित्र। गणेश को नहीं सोशल मीडिया रे मेमे। ए चित्र मध्य प्रदेश मदसौर जड़े ट्राफिक पुलिस कर्मचारी एभली गणेश मूर्ति को कार आग सीट रे बसई नेउथिबा बेले निजे सीट बेल्ट बांधिबा सहित गणेशंकर सीट बेल्ट मध्य बांधिथिबा देखिबा मिलुछि। ए फोटोटी सोशल मीडिया रे भाइराल हेबा परे अनेक जातीय गणमाध्यम रे प्रसारण करा जाउछि। ट्राफिक नियम पालन करने लगी लोकों भितर सचेतनता सृष्टि करने ट्राफिक पुलिस कर्मचारी जनक एभली करिथिबा प्रतिक्रिया दैछन्ति। तबे नुआ ट्राफिक नियम आसिया परठारु एभली अनेक फोटो एवं विजुआल व्यंगात्मक शैली रे मध्य सोशल मीडिया रे घुरी बुलुछि। किछि साधारण लोक मध्य एभली गणेश मूर्ति को भषण पई नेला बेले सीट बेल्ट बांधिथिबा देखिबा मिलिछि। ए संपर्क रे अधिक सूचना पाई मो सहयोगी सुशील दास फोन लाइन रे जोड़ी होइछन्ति। सुशील, अनेक लोक ट्राफिक नियम मानु नाहंती, दुई चकिया जान रे हेलमेट पिंधु नाहंती, कार चलला बेले सीट बेल्ट पिंधु नाहंती, किंतु ठाकुर को सीट बेल्ट पिंधे निया जिबा, गणेश को सीट बेल्ट पिंधे निया जिबा ये निश्चित भाव में गोटे सामाजिक वार्ता दउछि जे सुरक्षित रहिबा पई हेले से मनीष हुंतु बा ठाकुर कार रे बसिला माने सीट बेल्ट रा आवश्यकता रहिछि। कोन एवं केमिति रहिछि ए घटना? संग्राम, निश्चित भाव में एई घटना माने सचेतनता सृष्टि करिया पई जेतिकी नुहे ए जो नुआ मोटरयान आईन आसीछि एवं याको कड़ाकड़ी भाव में लागू करा जायछि ताको सटायर करिया पई गोटे व्यवहार करा जाउछि कहले चले। सोशल मीडिया रे लोक माने निज मत मंतव्य को मुक्त भाव में उपस्थापन करि परुछन्ति। आ ए जो नुआ मोटरयान आईन आसिला परे जो चढ़ा फाइन आदाय करा जाउछि ताकू नै लोकंक भितर गोटे बड़ असंतोष रहिछि, काहेकि ना फाइन रो दाम पाखापाखि 10 गुणा बढ़ी जाइछि। तेणु निश्चित भाव में लोक माने ट्राफिक पुलिस बा एमवीआई ऊपर जो राग छाड़िबा पई एभली भाव में सोशल मीडिया को व्यवहार करुछन्ति। आपण देखिथिबा अनेक समय ट्राफिक पुलिस बा साधारण पुलिस बा एमवीआई कर्मचारी जेतेबेले एभली ट्राफिक नियम को उल्लंघन करुछन्ति लोके मोबाइल रे से वीडियो को रेकॉर्ड करुछन्ति एवं ताको सोशल मीडिया रे पकुछन्ति। तार उद्देश्य होछि आमे जो भली भाव में हैरान होछु, हमकु जो भली भाव में पुलिस बा जो नुआ आईन द्वारा हैरान हरकत करा जाउछि, आमे जो भली भाव में नियम पालन करिया पे बाध्य करा जाउछि, से भली भाव में पुलिस कर्मचारी माने मध्य एई नियम को पालन करबा उचित। एभली वीडियो फोटो सब सोशल मीडिया रे खूब जोरे घुरिबारे लागिछि। एवं सबठारु बड़ कथा होछि गणेश पूजा सरी जाइछि, गणेश मूर्ति विसर्जन बेले एभली एक चित्र सामना को आसीछि। जदिओ ट्राफिक पुलिस जनक कहउछन्ति जे सचेतनता सृष्टि करिया पई एभली करा जाइछि, किंतु एहा गोटे सोशल मीडिया रे मेमे पारडी जाइछि। लोक माने निजर मंतव्य को प्रकाश करिया पई एभली सोशल मीडिया को व्यवहार करूछन्ति। आपण किछि दिन तले संग्राम देखिथिबे भुवनेश्वर डीसीपी अनुप साहू मध्य एक ट्वीट करथिले एवं सेतिरे से लिखिथिले जे जने व्यक्ति तांको हेलमेट हजि जाइछि बोली एफआईआर करिया पे आछथि। एक्चुअली सेटा गोटे सटायर थिला जे लोक माने कोभली भाव में नुआ आईन द्वारा अतिष्ठ हो पड़िछन्ति। आउ ए जो ट्रैफिक नियम बा कड़ा फाइन रो बर्तिबा पई विभिन्न माने बहाना बाहर करूछन्ति, ताकू नै कि से गोटे सटायर करथिले। निश्चित भाव में नुआ मोटरयान आईन आसिला परे एवं याकू कड़ाकड़ी करी लागू करिया परे लोकंक भितर गोटे असंतोष सृष्टि हिछि। आउ ए असंतोष को देखिके अनेक राज्य मध्य याकू कड़ाकड़ी भाव में लागू करिया पई माने अनिच्छा करिसंती, याकू कोहळ करिया पई ए करिसंती। ओडिसा रे मध्य जो भली भाव आपण देखिथिबे भुवनेश्वर रे जो भली भाव गंडगोल हैला तापरे मध्य 3 मासर गोटे विंडो पीरियड दिया आइछि, लोक मानकू किछटा कोहळ करा जाइछि। तेणु निश्चित भाव में मोटरयान आईन को नेकी लोकंक भितर असंतोष रहिछि। जदिओ सड़क सुरक्षा पई निजर जीवन सुरक्षा पई ए सब नियम को कड़ाकड़ी भाव में पालन करबा आवश्यक। एथि पई आगु मध्य व्यवस्था थिला, किंतु ए जो नुआ नियम आसला परे चढ़ा फाइन को नहीं लोकों भीतर गोटे असंतोष सृष्टि होती और से असंतोष को जाहिर करने से सोशल मीडिया को व्यवहार करुँच विभिन्न प्रकार सैटेरिकल फोटो वीडियो ए सब पोस्ट करके आपत्ति अभियोग जनाऊँ मजा नौ। धन्यवाद सुशील, बहुत बहुत धन्यवाद समस्त सूचना पाए।